में थींदो आहे उन्हनि जा थींदा आहिनि 40 ॾींहंनि में चेलम जंहिंजा वारिस शबीर जा मातमदारो 40 ॾींहंनि में जंहिंजा वारिस वञनि चेलम थींदा आहिनि। हुसैन जे पहिरियों चेलम हुयो उन वक़्तु भेण जी सती पेशी हुई। ज़ैनब पहिरियों चेलम न करे सघी जॾहिं शबीर जो 40 ॾींहंनि वारो चेलम हुयो। आलिया जी सती पेशी उन महिल दरबार में रोई करबला मुंह करे पई चए नाराज़ न थी जाए भेण कह देड़ अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर। मातमी आज़ादारो मां जेको बंदि पिया मौज़ू खयो आहे उहो ई पढ़ा। तव्हां सभई क़दीमी मोमिना जो इज़त वारा मोमिन वेठा आहियो। कॾहिं ॿुधो अथव जो कंहिं कैदी जो अधु राति जे टाइम पेशी थी? अल्लाह जी कायनात वाहिद मज़लूम सजाद बाक़िरनि जंहिंजी पेशी अधु राति जो थी पीउ पुट ज़िंदान जे दरवाज़े ते हिक रसीअ में कए सुता पिया आहिनि। अधु राति जो ज़ालिम जो कैदी आयो आहे सजाद जी ज़ंजीरनि खे वठी छिकियो। सैयद रोईंदो जंहिं मुंहिंजो नालो अली न पियो वणे क़ैदी करे छॾे हा मुंहिंजा ॾुखिया ज़ख़्म लुकाया कीअं आयो आहे। ज़ालिम सिपाही ॾिसी थो चए बादशाह वक़्तु यादि कयो अथई दरबार। शबीर जा मातमदारो सजाद रद रोईंदो चए तूं हल मां अचां थो पियो। बाक़िर जे सर ते हथ जा रखी रोईंदो चए बाक़िर बचड़ा जी कैदी बाबा जी महारी बाबा जी मुंहिंजा गयूर बाबा। बाक़िर कुझु वज़न तूं खण ज़ंजीरनि जो कुझु वज़न मां खणा कोशिश कजांइ जो कड़ी कड़ी ते न लॻे मथां दर्द न मारी जागी पए। तूं थकल वेठो आहे सजाद जा लफ़्ज़ ख़तम न थिया ज़िंदान मां ॿुॾल कूक आई आहे सजाद अकबर खां पोइ मां कॾहिं सुती आहियां। सजाद अब्बास खां पोइ मां कॾहिं सुती आहियां। सजाद जल्दी न कजांइ मां तोखे अकेले वञण दरबार न ॾींदीमांइ। बीबी रोई थी जे दरबारनि मां मुंहिंजो एतबार खती वियो अमां पंहिंजी फ़ौज सॼां। सजाद रत रोई रोई माउ खे हथ ॿधी थो चए अमां मां इमाम आहियां अमां मां ॼाणां थो मुंहिंजो मौत हिन दरबार में न आहे। सजाद लफ़्ज़ चयो आहे हर सैयद ज़ादी जी कूक निकिरी वई आहे। रत जा चुका वधाए रोईंदो चए मां उन महिल मरी हुयसि जॾहिं को शामिल में बिना चादर मरहबा मरहबा ओ अम्मा जॾहिं शराबी शराब पिया पीअनि तूं अली जी वॾी परदेदार थी जॾहिं बेग़ैरतनि जे मजमे में लथी आहे। सजाद उन महिल मरी वियो आहे। अम्मा इजाज़त ॾे मां वञा दरबार। बीबी रोई थी जे बाक़िर जी वई जे वञे थो त जल्दी अचिजांइ। सजाद जेसीं ताईं तूं न ईंदे मां ज़िंदान जे दरवाज़े ते बीठी। शबीर जा मातमदारो मोकाणियो मुंहिंजो गयूर मौला रोअंदे रोअंदे जीअं अधु राति जे टाइम दरबार में आयो आहे न हिन कमीने तख़्त छॾी आहे। सजाद जे साम्हूं अची चए थो सजाद मां तुंहिंजूं क़ैदूं रिहा थो कयां। कुर्सियुनि ते वेहे तुंहिंजी मर्ज़ी वतन ते वञे तुंहिंजी मर्ज़ी तूं चुप करे ॿुधी वए। सजाद जी अखियुनि मां रत वधी ज़ंजीरनि ते सर हणी चए थो कमीना उन महिल थो चए जॾहिं सकीना ई न रही ओ जेका रोज़ पई पुछे कॾहिं ज़ंजीर लहंदा कॾहिं मदीने मरहबा मरहबा। हाय कजांइ जे रोअण न चई रोअण त ख़ैरात अली जी धीउ जी जेतिरी मिलंदी ओतिरो ई रोअनि। ज़ाकिर आलम जे वस जी ॻाल्हि न आहे कंहिंखे रोआरे इहा बीबी जी ख़ैरात आहे। सैयद रोई थो चए मां बाबे जे पग जो वारिस आहियां। मुंहिंजी वारिस ज़िंदान में मुंहिंजी पुठी आहे। मां वञी अम्मा खां पुछी अचां उहा रिहा थिए बि थी या न। पीउ पुट रोअंदा आया ज़िंदान में। आलिया रोई थी चए बचड़ा ख़ैर था। बाक़िर रोई थो चए अम्मा कमीनो थो चए तव्हांजूं क़ैदियूं रहो। मातमीअ जो क़ैद रिहा जो जीअं नालो थियो आहे न मुंहिंजी सेण जी कूक बुलंद थी आहे। बाक़िर मौला रोई थो चए अम्मा जॾहिं कंहिं क़ैदियुनि जी क़ैद छुटंदी आहे उहे ख़ुशि थींदा आहिनि तूं रोए छो थी? मातमीअ जो मुंहिंजी सेण बाक़िर खे भाकुर पाए सजाद जा ज़ख़्म चुमी रोई थी चए क़ैद तां छुटजी जींदी आई।
ओ मैं देवी दी मर गई भल है अरमान विच बेगैरता दे मैं पैदल टुरदी रही अगलो वैन शाम जो जिंदान भी हली गयो बीबी रोई थी जे मैं को भूल गई मौत अली अकबर दी ओ जदा पेश कचहरी थैया इन शाम दे बेगैरत लोगा तो एक चादर मंगती रही रोई पई ते चादर जो ओ बाजार पूर करे मोटाए थी दिया मरहबा मातमी रोई दी जे सजाद जी अम्मा सजाद कमीनो जो चे तो तांजो कैदू ने हा यानी कि मुझो भा हुसैन फातिहा आवाज तो चे हाँ मां मुझो मजलूम बाबू फातिहा अम्मा तू फातिह शाम बीबी रोई थी चे सजाद वो कमीने के वनी चो शर्त हमेशा फातिह जा मनबा है कुछ शर्त मनी दो तुम्हारे हाथ हिंदी मां जे नथो मने त हाणे शाम सा ज़ैनब जो मिजाज गॾिजी अल्लाहु अकबर अमा बिस्मिल्लाह केड़ा शर्त दो मातमी मुंजी सैन रोई थी ते सजाद ज़ालिम के जो मुंजो पहिरियों शर्त इहो अकेली जाय मिले हुसैन जी मां मजलिस पर और सिकंदी जो रही आया अज मां भाग शाम में रंजी रोआ बिस्मिल्लाह मां बियो शर्त बीबी रोई थी जे भाइरन का सर मिलन टियों शर्त बीबी चयो सैयद ज़ाद न मातम कयो बीबी रोई थी जे सजाद टियों शर्त इहो कमीने के चयो मूंखे मुंहिंजी धी कुबरा जो लुटियल डाज अल्लाहु अकबर चौथों शर्त जेके शाम जी औरतन मुंहिंजी अचण ॾिठो अॼु मुंहिंजी रिहाई बि ॾिसन मातमियो सजाद शर्त खणी ज़ालिम जे साम्हूं आयो ज़ालिम ॾिसी तो चे सजाद सब शर्त पूरा पूरा नथो करे सघां कहिड़ा हिकु सर तॾहिं ॾींदुसि जॾहिं भेण सॼे भाइरनि जा सर ॿियो शर्त जेको सामान फौज लुटे परे परे हली वई जे पूरो न करे सघां सामान जी क़ीमत तूं ॿुधाए अदा मां कयां सजाद जा रथ जा चुका वधिया सैयद रोई तो चए उन्हनि चादरनि जी कहिड़ी क़ीमत ॾींदे जंहिंजा कसम क़ुरान में अल्लाह अल्लाहु अकबर मुंहिंजे बाबे जे आंगुर जी कहिड़ी क़ीमत ॾींदे मुंहिंजी भेण जे दुल्हन जी कहिड़ी क़ीमत ॾींदे अल्लाहु अकबर अदादारो सजाद मौला आयो अम्मा कमीना चए तो पियो त हर शर्त मंजूर पर सर तॾहिं ॾियां जॾहिं भेणियूं सॼनि भाइरनि जा सर वञनि बीबी रोई थी के सजाद कमीने खे चओ हे ता शाम मुंहिंजा ज़ंजीर लाहे मां मदीने थी वञां बीबी चए थी मां मदीने मां सॼा हुसैन अकेलो न पूरी शाम अल्लाहु अकबर मौला तेरा रोहन कबूल करे मौला तेरा पुरसा कबूल करे हुसैन अकेली शाम ना मातमी आज़ादारो शर्त पूरा थियन हाणे पी पुट जा लथा ज़ंजीर रत रोईंदो आयो सजाद मां बिखरी मां जा हथ चुनी रोई तो जे हथ वधाए तुंहिंजा ज़ंजीर मां पाण लाए शबीर गमा कमदारो ज़ंजीर लही विया निशान रहिजी विया मां जा ज़ंजीर लाए रोई तो जे अम्मा बाक़ी जेके बीबियूं उन्हनि जा ज़ंजीर पाण लाए मुंहिंजी सैन आई आहे जेतिरियूं बीबियूं वेठियूं न सभिनी जा ज़ंजीर पाण लाथा आहिनि नालिया सैन ज़ंजीर लाइ उते खणी आई आहे जिते सजाद ऐं बाक़िर था वेठा रोहन रोई तो जे बाक़िर बचड़ा ज़ंजीर गिणत घणा आहिनि बाक़िर गिणिया आहिनि बाबा 11 ज़ंजीर सजाद रत जा चुका रोई तो जे अम्मा मुंहिंजूं बीबियूं त ॿार आहिनि ज़ंजीर 11 छो आलिया रोई थी ते सजाद तुंहिंजी मां रुबाब ज़ंजीर नथी लाए ओ सजाद तूं ॼाण असगर जी मां मरहबा मातमियो सजाद तुंहिंजी मां रुबाब ज़ंजीर नथी लाए हाणे करियूं टेके
का पूरी जिंदगी उससे रोंदी रही। सजाद आया अम्मा सभी भी रोई थी के सजाद इमाम तू आयो हुकुम करे अम्मा छा सैयद रोई तो के अम्मा आज सजाद बनजी ना आयो अम्मा आज इमाम बनजी ना आयो अम्मा मां जो पुत्र बनजी आयो अम्मा तू मां बनजी दे बाकिर का बाबा हुकुम कर रोई तो के हाथ बढ़ाए तुझा जंजीर माल आया मरहबा मरहबा अम्मा हाथ बढ़ाए तुझा जंजीर मां सजाद पाण लाया सजाद जे इमाम पंजो मन्या तो त भले मन्या जंजीर लाए पर मूसा एक वायदो कर अम्मा केड़ा वायदा थी वडे रोई थी जे जंजीर लाए सजाद एक वायदो कर पो सकीना जी कब्र ते न हलंदे अम्मा छो न हलंदी सकीना जी कब्र ते मात मेरो बीबी मातम करे थी जे सजाद मां सकीना जी कब्र ते हला मोजा जंजीर लथल ओ सकीना कब्र में भी रसूफ है रोई चवंदी अम्मा तुझा शाम में लही विया ओ मां मैशर में जंजीर न साव था रोई चवंदी अल्लाह मां गरीब हुसैन मातम करे चवंदा हाय हुसैन हाय गरीबी मरहबा मरहबा मौला तुझो मातम कबूल करे शबीर जा मातमदार लथा देवर हाणे मिलिया लुटियो सामान सजाद आईए पयो करबला खां वठी शाम ताईं बहे ॾियूं ॾुखियूं ॾिठड़ियूं खायूं अथई सैयद रत रोंदो रहियो कॾहिं पहिरीं ॻंढ 11 मुहर्रम ते खयईं जॾहिं अकबर जे कातिलनि ॻंढ ॾेई चयसि सजाद अकबर जे माउनि भेणनि खे शादीअ जा ज़ेवर पाराया उन महिल रत रुनो ॿियो अॼु रत रोंदो थो अचे ॻंढ खायूं थो अचे चुमंदो थो अचे सैण तड़पी वई आहे सजाद जा वाइण ॿुधी क़रीब अची रोई थी चए सजाद जे नई शाम आहे मां ज़ैनब सजाद रोए छो थो आवाज़ थो अचे मां हिन ॻंढ रोआरियो आहे सजाद कहिड़ी ॻंढ खणी आयो आहे जो रत थो रोए रोई थो चए अम्मा पाण खोले ॾिस मातमी मुंहिंजी सैण जो ॻंढ खोली आहे सिकंदी जो वधे पैसा लखा पोइ चादरूं मिलियूं अल्लाहु अकबर वो जेके अकबर जे कातिलनि खां पई घुरे अॼु चादरूं मिलियूं त मुंहिंजी सैण चादर खई आहे खणी चुमी अथई हीअं ॾिठो अथई पत्नी जेके बीबियूं वेठियूं न ॾिसी उते आई आहे जिते अकबर जी माउ वेठी पंहिंजे हथनि सां चादर पाराई अली असगर जी अम्मा खे पंहिंजे हथनि सां चादर पाराई सैण कलसूम खे आलिया पंहिंजे हथनि सां चादर पाराई आहे मातमियो हर बीबी खे सैण पंहिंजे हथनि सां चादर पाराए हाणे हिकु चादर खणी ज़िंदान जे कुंड में वेही वहण करे रोअनि एॾा ॾुखिया वहण कयईं हर बीबी खां चादर भुलिजी वई आहे तड़पी करीब आयूं रोई थियूं चार बीबीअ ॾो रोए छो थी रोई थी ते सुञाणो नंढड़ी चादर कढी अल्लाह अकबर सैण रुबाब थी त बीबी इन चादर जी मालिक हारी मरी वई आई आहे सकीना जी चादर मरहबा मरहबा या हुसैन मौला तुझे वेड़ा कबूल करे इहा मुंहिंजे सकीना जी चादर रोई जॾहिं सकीना अचे चादर मिली वई मातमी आवाज़ बीबी चयो न भाइरनि जा सर मिलनि ज़ालिम चयो भेड़ियूं सजनि त सर ॾियां शाम जो औरतूं बीठियूं ज़िंदान सभई शाम जूं औरतूं आयूं चादरूं अॼु लथल अथनि जीअं सैण जे ज़िंदान में आयूं मुंहिंजी सैण तरियूं टेकी उथी आहे करीब अची हिकु हिकु औरत जी झोली ॾे ॾिसी रोई थी पए शाम जूं औरतूं अॼु तव्हां जूं झोलियूं छो ख़ाली जॾहिं मां पहिरियों चकर आयुमि तुंहिंजी झोलियुनि में पथर आहे अॼु छा शाम में पथर ख़तमु थी विया जेकॾहिं कंहिंजी हसरत रहिजी वई पथर हणो मां ज़ैनब आहियां मातमियो हिकु ज़ईफ़ा औरत आहे उहा चादर ज़ैनब जे कदमनि में रखी हथ ॿधी थी चए साकू ख़बर नहीं ओ तूं ज़ैनब असां बेख़बरी विच भुल गया तंहिंखो
तुझे कासिम जे टुकड़न जो कसम बीबी तुझे गाजी जे बाजू जो कसम तो के शाम में हर के पत्थर आयो हुंदो मां पत्थर न हो बीबी मां तुझी कंदी आया जे कने मुखा नाराज ना है राजी आ त मुझे जिम्मे कोई कम रखे मां साके जे इंतजार में मुंडे दिसजो मां समझा तो कोई तकलीफ आयो शायद आया वैर खत्म थिया शरीफ मातियो रोई थी जे बीबी जे कने नाराज ना है राजी आ त मुझे जिम्मे कोई कम रखे तड़पी उठी आदी जी थी रोई थी जे मां राजी आया बीबी को मुझे लाए कोई हुक्म मातम करे थी जे शाम जो ताने गरीब जी कब्रिस्तान में बाबा जी थी सकीना थी रहा ओ हर जुमे जी रात सकीना जी कब्र दे वना दिया बारे जो मां सलाम पई चवे मरहबा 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 या हुसैन मातमी आवाज़ शबीर मातमदारो हाणे सर साच जिंदान जे बाहर सजाद सर खणी वठी आया न भेणी वंदर सदिल सर वञन बीबी रोई थी ते सजाद जने मां जे भी शहजादे जो शहादत पढ़ा बीबी मजलिस पहिरीं जेका पढ़ी आ शाम में उहा तो पढ़ा बीबी जने मजलिस पढ़ी आ शाम जो दीवारूं भी हलियोन तो त हुसैन जो मातमी आ शबीर जा मातमदारो जने भी जे शहजादे जी शबी पढ़बी आ उन्हनि जो शबियूं बरामद थींदियूं शहादत में मुहर्रम में ॾिठो अथव अकबर जे मसाहिब में अकबर जा सेहरा ईंदा आहिनि कासिम जे मसाहिब में मेहंदी ईंदी आहे गाज़ी जे मसाहिब में अलम ईंदा आहिनि हेॾा साइड शहादत पढ़ी आहे पहिरें शहादत मुंहिंजी साइड जनाब कासिम जी पढ़ी आहे रोई थी ते शाम जो औरतूं मुंहिंजो उहो कासिम हुयो जीनत कासिम होयो लथो तक़सीम थी वियो आवाज़ जे मुंहिंजे कासिम जा हथ बि न पिया मरहबा मरहबा मातमियो या हुसैन मातमियो दादा कासिम जो जने नालो खणी कासिम जो सर परवाज़ करे अंदर जिंदान में कासिम जी मां झोली बधाई रोई थी जे लहिया मां त हर जाए ते तुझी मेहंदियूं बनाई दे ओ मां त सिकंदी रही आ कासिम कॾहिं तुझी औलाद थे मां तुझा बचड़ा खणी खेॾाया अल्लाह अकबर ॿियो सर कंहिंजो आयो बीबी रोई थी जे शाम जो औरतो मुंहिंजो जवान बचड़ो मां 18 साल बुरके में पालियो मुझे अकबर हु पैगंबर हो सोनो अकबर हो शबीर मातमदार हो अकबर जे सर परवाज़ कयो सैन लैला झोली बधाई अकबर जो सर लथो हाणे हिक शहजादे जो नालो सैन खयो ए उहो शहजादो जे मुंह मां खीर जारी अल्लाह अकबर सकीना जो भाली असगर आयो मां रोई थी जैसे लहिया मां उस ते रोंदी थी असगर हर कंहिंजी मां छा दे असगर तुझी मां उस ते थी रोंदी वते शबीर मातमदारो मुंहिंजे मौला अली असगर जो सर आयो मां खयो मातमियो हाणे जंहिंजो सर थो अचे न पहिरीं सर अचनि पिया या मां पई उथी बि इस्तक़बाल करे या भेड़ियूं पयूं उथी बि इस्तक़बाल ओ गाज़ी जा मुरीदो जंहिंजा अलम खणंदा आहियो आलिया गाज़ीअ जो नालो खयो सभु बि उथी बि अल्लाह अकबर अकबर जो सर आयो काई पई चइबा मुहम्मदा कासिम जो सर आयो काई पई चइबा हसना असगर जो सर आयो काई पई चइबा गाज़ी जो सर आयो वार खोले जुजर वाही जाबा गाज़ी तो खबो जादरू नहीं वई मरहबा मरहबा मातम करे जो हाय हुसैन हाय गाज़ी तुझा लखरमो अल्लाहु अकबर शबीर मातमदारो अब्बास जो सर आयो ॿुधायो कहिड़ी बीबी खयो शबीर मातमदारो अली जी उन्नति हथ वधाया जेका बे औलाद सैन कल
रोईती ते लहिया मुंडा भेड़ थदई थी शबीजा मातम मारो सकी भेड़ दे नवयवा जेका लाहौर में आई भेड़ रुकैया दे नवयवा आलिया सैन कलसूम दे हथन ते गाजी जो सर आयो हिया बीबी खायो भा जो सर मुंह जे वेचो खाणी रोईती थे अब्बास अब्बास जी सैन अब्बास मां तो के भाव समझी न खायो अब्बास तो के याद नहीं दी रात हुई जेका शबे आशूर हर मां पंहिंजी औलाद खे पई सिंगारे उन महिल मां रोई पई चवां मुंहिंजो बि कोई पुटु हुजे अब्बास तो चयो बीबी मां तुंहिंजो पुटु गाली अॼु मां तोखे पुटु सम्झी खयो गाली मां मां पढ़जी थी चवां अखि खोल ओ गाली मुंहिंजे ॾिसे हवा मरहबा मातमियो जॾहिं सैण चयो न अब्बास अखि खोले मुंहिंजे ॾिस गाली अखि खोली हीअ ॾिसजांइ मुंहिंजे रोहंदे एतिरो जेतिरो अली जी थी ख़ैरात बीबी अब्बास जो सर हीअं पंहिंजे सर जे मथां खयो रोई थी ते अखि खोले मुंहिंजो सर ॾिस गाली तोखां पोइ नेता लॻंदा रहिया ओ पथर लॻंदा रहिया शाम में पिया चवनि गाज़ीअ जूं भेणियूं मरहबा मरहबा या हुसैन वाला रोड क़बूल करे शबीजा मातम मारो अब्बास खां बाद हाणे मुंहिंजी सैन सॼो नवाब करबला हलिया शाम जो परदेसण भेणी सॾ मातमी अकबर जे बाबे सर परवास कयो जीअं ज़िंदान में आयो न हर बीबी मातम थी करे हीअं मौला जो सर ज़िंदान में अंदर परवास तो करे बीबी रुबाब झोली वधाई लहिया कनीज़ जी झोली हाज़िर शबीर जो सर न लथो बे औलाद भेण सॼो न लथो गाली जे भेण सॼो हुसैन न लथो बीबी हाणे रोईती ते कलसूम मुंहिंजे क़रीब हिक पासे कलसूम आई ॿिए पासे गाज़ीअ जी भेण रुकैया आई हाणे रोईती ते अम्मा फिज़ा मुंहिंजा वार खोल ज़ैनब वार खोलिया रोईती ते करबला जा नवाब शाम जी खैदर भेण सॾाईंदी ओ लहिया परदेसर भेण जी झोली अल्लाहु अकबर हुसैन जो सर भेण जे हथनि ते ॾिसे भेण ॾे नथो हथ हुसैन जा गाज़ीअ जी भेण जे हथनि ते हुसैन जो सर आलिया ॾे नथो ॾिसे शबीर कॾहिं सॼे थो ॾिसे कॾहिं खॿे थो ॾिसे बीबी रोईती थे हुसैन हुसैन भेण ॾे नथो ॾिसे रोई थो चे भेण ॾिसां जो हर कोई जो आहे उहा न आहे जेका मुंहिंजे सीने ते सुम्हंदी ओ जंहिंजो मां पार तूं ॾींदो मुंहिंजी सखीना नज़र नथी अचे अल्लाहु अकबर रोई थी चे नाराज़ न थींदा तुंहिंजी धी शाम में दफ़नाई अल्लाहु अकबर जॾहिं भेण ॿुधायो न तुंहिंजी धी शाम में दफ़नाई ॾिसजांइ मुंहिंजे मातमियो हाणे मुंहिंजे मौला जे सर परवाज़ कयो काथे आयो आहे जाते सैण सकीना जी क़बर ग़रीबनि जी क़ब्रिस्तान में हुसैन जो सर आयो पोयां सजाद हलंदो आयो सैयद रोई थो चे बजड़ा जाग सजाद जा ज़ंजीर लही विया अल्लाहु अकबर बीबी जी क़बर हली सैण क़बर खां ॿाहिरि आई सजाद खे साम्हूं हाणे हुसैन थो पुॼे सकीना आवाज़ अचे जी मुंहिंजा ग़रीब बाबा सकीना तुंहिंजे चेहरे ते निशान छाजा आवाज़ अचे बाबा मूंखां न पुछ मुंहिंजे गवाहनि खां पुछे सजाद खां पुछां रोईती चे न सजाद खां न पुछ कहिड़ा गवाह आहिनि उन्हनि खां पुछां रोईती चे रुख़सार गवाह इन धी ते ॾींदे जहिड़ा ज़ालिम ज़ुल्म कमाया अल्लाहु अकबर मातमी थी वई सजाद जी तयारी पछी महारी वक़्त उजड़ियल पूर वठी सजाद शाम जे ॿाहिरां अची बीठो आहे सैयद ॿ रस्ता आहिनि सजाद रोई थो चए अम्मा रस्ता ॿ आहिनि हलां काॾे
सजाद केड़ा रस्ता है आवाज वजे मां हिक रस्तो करबला तो वने बियो मदीने मातमियो करबला है मदीने का लफ्ज खत्म न था एक बुडल कुकाया सजाद सकीना की कब्र ते कोई रसूल आवाज वजे सजाद पहली सकीना की कब्र ते शबीर जा मातमदारो मुझो मौला जी वठी आयो न काफलो साइण सकीना जी कब्र ते अन्या मामलन गोडियूं न लाथियूं उठनियूं गोडियूं न लाथियूं हुसैन जी सकीना जी पाक माल हर बीबी इंतजार कयो मामल जे वेहण जो अली असगर जी पाक मां इंतजार न कयो लही पईया लथी जग में आ पर मिले नथी परे पची हर बीबी रोई थी चे रुबा तू न मिलंदी अंधी सा रोई थी चे किया मिला सकीना जी कब्र ते छा मां वायदो करे आई हां जेस ताईं जिंदा रहंदा मां उस ते वेठी रहंदा शबी जा मातमदारो हुसैन जी कब्र ते कुछ छाव थोड़ी जो उस आई है न जे पासे ना उस आई उन पासे ना हाने मुझी सैन ये सुतिया जिया मां सुमंदियूं न धीअनि जी कब्रनि सां शबी जा मातमदार मुझी सैन सुतिया हथ सकीना जी कब्र ते रखी रोई थी चे जाग माओ जा जंजीर लही जाग सकीना सा मदीने मोटिया था वञो मातमी मुझी सैन जी कब्र हली मुझी सैन रोंदी रोंदी कब्र खां बाहर आई हर बीबी दर्द थी बुधाए हाने मुझो सजाद मौला जो आयो पंहिंजी अबा मुकाई शइ खोले कढी दिलनि ते खणी हथनि ते खणी अची सैन सकीना जी कब्र ते रखी सजाद जो वहण कया बीबी जी कब्र हली हर बीबी वहण बुलंद कया सजाद सकीना की कब्र ते नंढड़ा दुर रखी रोई तो जाए तादे दुर में शिमर तू खेते आया मदे दर लादी भाई वारे हर मंजिल दे रहिए मदे कंडे कढदी तेरा आबिद शुकार गुजारे सजाद रोई तो जाए भेड़ मां तुझा दुर वठी आयो सकीना रोई थी जे सजाद मुझे फुफिन जी की थी ने आवाज तो चे सकीना मां तुझा दुर वठी आयो रोई थी जे सजाद बुधाए मुझी मां की थी ने आवाज तो चे सजाद तो चे मां तुझा दुर वठी आयो भेड़ मां तुझा दुर वठी आयो तू तो सजण जो थी पुछे सजाद मुझा दुर वठी आयो आ भेड़ तुझा दुर वठी आयो घुरंदी जो हुई आड़े रोई थी जे मारे दुर जे शिमर तू खेने आए मैं नहीं पावड़े चाई वने जे मिल गई चोला अली असगर दा मेरी कब्र दे विच दफनाई वने अल्लाहु अकबर शबी जा मातमदारो हाने मुझी सैन रोई थी पुछे सजाद जी भेण सजाद हाने काले भी बीबी जरे पुछवान सैयद रत जा चुकावा रोई तो चे भेण पहली करबला बाबे जो चेहरा उन खां पोइ मदीने शबी जा मातमदारो सजाद जवान करबला सकीना रोई थी चे वाह गरीबी भेण केड़ी गरीबी रोई थी चे सजाद जने मां करबला मां रस्सियूं पाए हली हलण माल बाबे जे कत्ल गलारी लाश के दिसी रोई चयो बाबा दुआ कजाए जे जंजीर लथा तुझी ज़वारी ते ईंदी बाबा तुझो चहलम करण ईंदी मां सजाद अरमान यो गरीबी आए न जंजीर लथा ओ न कैद मुकीन मां बाबे जी ज़वारी ते वैया अल्लाहु अकबर सजाद जने करबला वने हा भेण मुझे तरफा पानी जो प्यालो खड़ी मुझे चाचे अब्बास जी कब्र ते छिनकार करे चल जाए भेण सकीना सलाम दींदी हुई अच्छा भेण बियो छा चवा रोई थी पे सजाद बियो मुझे भाई मुझे तरफा मुझे चाचे के सजाद के न्यापो दे जा भेण केड़ो न्यापो दिया रोई थी पे सजाद चाचे जी कदी कब्र ते वने चाचे के रोई जो जे सकीना पे जे तै को मैं मिलसा विच मछर दे जला से पियो मदे दे नाले चाके लाशा अली असगर दा तदी कर
शबीर दा मातमदारो सजाद हाणे रोहित जे भेण हाणे इजाजत वञा रोहित जे हा सजाद वञ बाक़ी रखा लख ते अल्लाह जे हवाले मातमियो सजाद जो हलियो न सैण वैण करे रुनिया रोहित जे सकीना जे एतिरो थी रोए मुंडे ॾिस मां भी इमाम आया मुंडे ॾिसो बाबा मुंडे ॾिस मां भी इमाम आया सकीना जे चए तुझी कब्र मदीने बनाया सकीना जे चए तुझी कब्र शाम बनाया सकीना जे चए तुझी कब्र करबला असगर सां गॾु बनाया रोहित जे न सजाद तेरे मदीने वञे न मुंहिंजी भेण सुगरा खे चवजांइ सकीना पई चवई तूं खुश नसीबा